ये जो कुली हे, कुली भाई मन ह जो हे आंदोलन में आगे, आंदोलन में आए के असली वजह का हे, ओला समझबो। बैटरी वाला कार यहाँ सुविधा देवत हे आम जनता मन, पैसेंजर मन। अपन बच्चा मन ला कइसे पढ़ाबो, कइसे का करो, सोचे के बात हे। हमन एकरे भरोसा हवन। ओमन हमन मन के बात ला नहीं सुनत हे, तेखर सेती आ हन हमन मेर बोले बर। रायपुर रेलवे स्टेशन में जतना कुली हे, सब जना अपन परिवार सहित बैठे हे यहाँ कि भैया वो गाड़ी नहीं चलना चाहिए। ट्रेन ला बेच दे, कैंटीन ला बेच दे, सब ला बेच दे, हम लोग कोई मतलब नौकरी परमानेंट चाहिए हमन ला। ये गाड़ी नहीं चलना चाहिए। अगर चलही तो हमर व्यवस्था कर देवा, और दो गाड़ी का तो 100 गाड़ी ले आना भैया। कुली भाई मन के सीधा कहना है कि ये जो गाड़ी है, ये गाड़ी प्लेटफॉर्म में नहीं चलना चाहिए। मैं अभी रायपुर के रेलवे स्टेशन में हूँ और रायपुर के रेलवे स्टेशन में जो कुली मन हे, वो मन आंदोलन में उतर गए। देखा, ये रायपुर रेलवे स्टेशन के प्लेटफॉर्म नंबर 1 है। यहाँ रायपुर के जो कुली हे, कुली भाई मन ह जो हे आंदोलन में आगे, आंदोलन में आए के असली वजह का हे, ओला समझबो। दादा, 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 दादा इधर आ जाइए, इधर आ जाइए। ओ भैया। एती, एती आ, एती आते हैं। का नाम हे तोर, का नाम हे? मक्खनलाल सांडिल। ऐसे, ये बताओ तुमन, हाँ, तुमन आंदोलन करत हो, आंदोलन करे के वजह का हे तुमन मन के? आंदोलन करे के वजह ये है कि बैटरी वाला कार यहाँ सुविधा देवत हे आम जनता मन बर, पैसेंजर मन बर। अगर पैसेंजर ला ये सुविधा मिलही तो पैसेंजर ह का मोला पूछही? नहीं पूछे, है ना? तो मोर बाल बच्चा, मोर परिवार कहाँ जाही? ओकर भरण पोषण मैं कैसे करहूँ? आप मन बताओ। हाँ, हाँ, हाँ। तो तुहर मन के कहना है कि जो बैटरी चालक जो गाड़ी आथे, वो गाड़ी नहीं चलना चाहिए। नहीं चलना चाहिए। यही कहना है तुम्हारा? गाड़ी है ना, ये गाड़ी नहीं चलना चाहिए। अगर चलही तो हमर व्यवस्था कर देवा, और दो गाड़ी का तो 100 गाड़ी ले आना भैया। हमन तो हमर ग्रुप डी नौकरी पैसा आप दे दो, है ना, ओकर बाद तैं स्टेशन ला काहीं कर। रेलवे प्रशासन से हमर एके मांग हे। जब ते, है ना, बैटरी गाड़ी में सामान ला लेके लाही ले जाही तो कुली ला कौन पूछही? हैं? हमन कहाँ जाबो? हमन डौकी लेके कोई नहीं पूछेगा हम लोग को। नहीं तो का रास्ता, अउ ओकर अलावा का रास्ता बताही? कोई रास्ता नहीं है, गाड़ी ला चलन नहीं देना हमन। या तो फिर हमर व्यवस्था करे, हमर व्यवस्था कराए तो चलाए, और या तो फिर हमर व्यवस्था नहीं करी तो गाड़ी ला चलन नहीं देना। गाड़ी ही खड़े हे का, वही गाड़ी है जो, हाँ, हाँ, वही गाड़ी है। हाँ। वो गाड़ी जो है यहाँ चलना है, पैसेंजर सामान लाए ले जाए बर। लाने ले जाने के लिए लाया हूँ। सामान लाए ले जाए बर ओला लाए गए। ऐसे? हाँ, तो मैं यहाँ यात्री मन के सामान ला के जाता। हमन कोई दिक्कत नहीं है, सामान के लिए दिक्कत है हमन ला। अभी भी बिलासपुर में निशुल्क चल रहा है विकलांग के लिए, सामान के लिए नहीं है। हम लोग बिलासपुर के लिए है, सामान के लिए नहीं दे रहे हैं। एती देखो, एती लगातार जो है लोग, हाँ, क्या बोले भैया? भैया, हर दिन नया नया अधिकारी आ रहा है, तो हमको पता नहीं है क्या प्रशासन में कितने अधिकारी हैं यहाँ पे, कौन एसीएम है, कौन डीसीएम है, कौन डीआरएम है, नहीं मालूम क्या हमको। लगातार 22 तारीख को भी फॉर्म जाके ज्ञापन दिए हैं, उसके बाद भी जाके फॉर्म दिए, ये बौखलाने का काम कर रहे हैं। इनका घड़ा भर चुका है, सिंपल सी बात है। आज हमारे परिवार को देखो, ला के बैठे हुए हैं यहाँ पे। हम क्या पागल हैं? हम तो शांतिपूर्वक हमारा काम कर रहे हैं। हमको ये गाड़ी नहीं चाहिए, मतलब नहीं चाहिए, क्योंकि दो गाड़ी ऑलरेडी मारवाड़ी युवा मंच का जो फ्री में जो गाड़ी चलता था वो चल ही रहा था। ये गाड़ी आएगी, 30 रुपए में लेके जा रहा है सामान और 50 रुपए बैक कर लेके जा रहा है, तो हमको मिला क्या? हमारा तो रोजगार चला गया। तो शासन प्रशासन अगर अभी भी होश में नहीं आ रहे तो ये लोग क्या सोए हुए हैं क्या? नए नए आदमी को भेज रहे हैं हमारे पास में यहाँ पे, किसकी बात को सुनेंगे हम? नहीं, तो इससे पहले भी तो आप लोग प्रयास किए होंगे ना? अरे भैया, प्रयास किए तो हम तो डीआरएम को जान रहे हैं ना, कौन है डीआरएम, एसीएम कौन है, हमको मालूम है। उसको क्या शर्म आ रहा है क्या यहाँ पे आके बात करने के लिए? डीआरएम नहीं आया। आम पब्लिक है ना, हमारे बातों को क्यों नहीं सुनेगा वो? उसको सुनना पड़ेगा। अच्छा, यहाँ पे कौन अधिकारी आया अभी? अभी यहाँ पे जो अधिकारी है, एएसएम साहब आए हुए हैं, जो यहाँ पे बौखलाने वाला काम कर रहे हैं, जो हमको वर्दी दिए थे वो सर। बोल क्या रहे हैं वो, क्या बोल रहे हैं? वो बोल रहे हैं 5 दिन और रुक जाओ। अरे तो भैया, हमारे पेट पे तो ऐसी लात मार पड़े हो, गाड़ी तो यहाँ पे घुसा दिए हो ना, हैं? तो और 5 दिन क्यों बैठे, बौखलाने का काम क्यों कर रहे हो यहाँ पे? ऐसा, ये गाड़ी आज से चलनी शुरू हो जाएगी। भाई, अगर हम 5 दिन घर बैठे तो ये तो गाड़ी चलाएगा, बैटरी गाड़ी नहीं चलेगी। लोगन मन जो है लगातार नारा लगाथे और लोगन मन के साफ कहना है कि यहाँ बैटरी गाड़ी जो है वो चलत हे, गाड़ी को निरस्त वो नहीं चलना चाहिए। दादा, का नाम है तोर, का नाम है? ये बोलते भैया। होगा। एक ही सियान वाले बात कर ले। हाँ, भैया, क्या नाम आपका? नाम क्या आपका? ज्ञान प्रकाश साहू। अच्छा, ये आंदोलन कितने टाइम से कर रहे हैं आप लोग? हम लोग तो ये शुरुआत है 22 तारीख से हुआ है, अपनी रोजी रोटी के लिए। डीआरएम से बात किया, डीआरएम को मेमोरेंडम वगैरह सब दिया हुआ है। 2 दिन का टाइम मांगा, लेकिन आप देखिए 10 दिन हो गया, डीआरएम कुछ बोलने आया नहीं ना, कुछ हम लोग को कुछ बताया भी नहीं, और गाड़ी लाके खड़ा कर दिया। गाड़ी से तो पूरी नुकसान है ना, कुली की रोजी रोटी चला जाएगा। ये बताइए आप लोग, गाड़ी क्यों नहीं चलना चाहिए? आप लोग क्या चाह रहे हैं? मतलब गाड़ी यदि चलती है प्लेटफॉर्म में तो आप लोग को क्या क्या नुकसान होगा? ऐसा, गाड़ी दो ठो पहले से चल रहा है, वो यात्रियों की सुविधा के लिए, बुजुर्गों के लिए फ्री सेवा है। ये पैसे में चलेगी, सवारी का पैसा लेगा और लगेज का, तो उसका पूरा चढ़ने के लिए गाड़ी भी लेगी यात्री को, तो कुली को क्यों देगा सामान? जब गाड़ी रहेगी, ऐसी सर्व सुविधा युक्त गाड़ियां आएगी। मैं पूर्व अध्यक्ष हूँ। लोग मैं यहाँ 42 साल काम किया हूँ, लाइसेंस ये से मैं पार्सल में काम किया हूँ। ये जो लोगन मन, ये वही गाड़ी है जो गाड़ी चलने के लिए आई है? जी, यही दो गाड़ी है। यही गाड़ी है जो चलने के लिए आई हुई है, इसी का विरोध है आप लोग को? दो गाड़ी आई है अभी। अभी ये चलने देंगे तो अभी 2-4 दिन में 10 गाड़ी आ जाएगी। अभी सब स्टेशन का मामला, हमारे बिलासपुर के भी साथी लोग आए, दुर्ग से आए, सभी जगह यही हाल होगा। हमारा भी रोजी रोटी की व्यवस्था कर दे, नौकरी दे दे ग्रुप डी में, जैसे लालू जी दिए, उसके बाद कुछ भी करे, पूरा ठेका दे दे। कितने कुली हो रायपुर में? जी? रायपुर में कितने कुली हैं आप? यहाँ 105 है जी। 105 कुली? जी, जी। पूरे 105 कुली के जीवन में प्रभाव पड़ेगा यदि ये गाड़ी जी, जी, जी। क्योंकि देखिए, अभी लिफ्ट बना है, लिफ्ट है बुजुर्गों के लिए, महिलाओं के लिए, बच्चों के लिए। नौजवान लोग उसमें बड़ा बड़ा लगेज लेके जाते हैं, कोई शासन प्रशासन उसके रोक नहीं लगाता। अभी स्लीपिंग वाला सीढ़ी बन गई है, एक्सीलेटर वगैरह बन गया है, वो चक्का ढुला के ले जाने पूरा तो सुविधा उन यात्री को मिल रहा है, उसके लिए हमको ये नहीं है, लेकिन हमारी रोजी रोटी भी, उसके लिए भी ख्याल करना चाहिए प्रशासन को। ये गाड़ी चालू होने के बाद पूरा हमारा काम खत्म हो जाएगा, तो फिर हम यहाँ क्या करेंगे? सबको एक ठो व्यवस्था बना दे, नौकरी दे दे सबको। सही बोल रहे हैं। फिर इसके बाद बेच दे। हमें कोई इधर वो गाड़ियां हैं, ये जो गाड़ी का विरोध ये कुली भाई लोग जो हैं वो कर रहे हैं। कुली भाई मन के सीधा कहना है कि ये जो गाड़ी है, ये गाड़ी प्लेटफॉर्म में नहीं चलना चाहिए। नहीं चलना चाहिए दादा। ये गाड़ी के विरोध है। हाँ, यही गाड़ी के विरोध है। काबर है, ठेकेदारी वाला है। हाँ, हाँ। एक बैग के 30 रुपया लिए है। एक बैग के? हाँ। तुमन कतना रुपया लेते हो एक बैग के हो? हमर मन के फिक्स रेट है 70 रुपया। हाँ, हाँ। 40 किलो के फिक्स रेट सरकार बना के दे हवे हमन ला। हाँ, हाँ, हाँ। और एमे एक बैग के 30 रुपया और सवारी बैठी तेकर 50 रुपया। हाँ, हाँ, हाँ। तो कौन ला महंगा पड़िस? मिलत पड़िस ना? हैं? हमन तो 70 रुपया है हमारा, ओकर तो वहाँ तो 100-150 रुपया बनत है। ऐसे? ओला बंद होना चाहिए, ओला ठेकेदारी दे गवर्नमेंट है। ऐसे? हाँ। तो ये जो है नहीं चलना चाहिए, यही ये विरोध। नहीं चलना चाहिए, हमारा यही विरोध है। ठीक है, अउ लोगन मन है, एकर मन से ही बातचीत कर लेथन। भाई, का नाम है? रेखराम साहू। ऐसे ये बताओ, अभी प्रक्रिया तो अभी शुरू नहीं हुई, सो ये गाड़ी चलना है, कब से शुरू है प्रक्रिया? 22 तारीख से ना, 22। 22 तारीख से टेंडर शुरू होइस हे। हाँ, ओकर पहली को के होइस गा टेंडर। तुमन ला कब से पता चलिस कि ये गाड़ी चलने वाला है प्लेटफॉर्म में कि? 15 दिन हो गए ना आसपास, 15 दिन हो गया आसपास। 15 दिन से प्लान करत रहे हो कि आंदोलन करना है एकर बर? लगातार तुमन आवेदन करे हो पहली तो कहूँ, हाँ, हाँ, कि भैया ये गाड़ी नहीं चलना होएगी क्या? नहीं चलना है। कौन कौन करा गे रहे हो तुमन? डीआरएम ऑफिस गे रहे न गा, त डीआरएम ऑफिस, डीआरएम आश्वासन दे रही तो हाँ, आप मन के हक ला मारा नहीं तो, अउ आ भी जाही त मैं निरस्त कर दूं कि बोली तो हाँ। हाँ, डीआरएम बोले रहिस हे, हाँ, कि मान के चलो गाड़ी चल भी जाही, हाँ, त मैं जो है निरस्त कर निरस्त कर दूं कि बोली तो हाँ। ऐसे? हाँ। अभी डीआरएम का कहा? अभी तो जवाब नहीं आया ओकर, और 10 दिन हो गए हमारे पास तो कोई जवाब नहीं है। 2 दिन के समय मांगे रही। हाँ। कब मांगे रही 2 दिन के समय? 22 तारीख के आसपास। मतलब 22 तारीख के तुमन मिले रहे हो? हाँ, हाँ, हाँ। तो 2 दिन के समय मांगे? 2 दिन के समय मांगे रही, तो अभी तक नहीं है हमारे कोई जवाब नहीं दे। ओकर बाद वहाँ से आए के बाद हमन ला सीनियर डीसीएम हा और घर भी बुलाए रही हमन ला, अपन घर जहाँ रहिथे वहाँ क्वार्टर में, तो हमन 20-25 आदमी भी गे रहे ना, फिर भी हमार कोई मतलब यही नहीं, सुनित भी नहीं है वहाँ। कतना नुकसान होही यदि गाड़ी प्लेटफॉर्म में चलही तो तुमन मन के कतना नुकसान होही? पूरा भाई, पूरा 1 रुपया बोहनी बट्टा नहीं होवत। हम तो कहा था, ऐसे स्थिति है ना, अपन बच्चा मन ला कैसे पढ़ाबो, कैसे का करो, सोचे के बात। हमन एकरे भरोसा हवन, आँखी डाहन आंसू निकलथे, कई दिन तो बोहनी नहीं हो पाए। हाँ, ऐसने खाली हाथ जाथन हमन। हाँ, स्थिति हमन के इतना खराब है, पूछो मत, बहुत ज्यादा। और ये बैटरी चार ठोका जी ना, फिर हमन तो रोडे में आ जाओ, पूरा रोडे में आ जाओ। और रेलवे है ना, हमन ला निकाले के कोशिश करत है, काबर टेंडर देवत है, हमर पेट नहीं भरे, निकल ही कई आदमी छोड़ के भाग गई, का करी तो? ए मन जो बैठे हे, सब परिवार के लोगन हे तुम्हार? सब परिवार के अपनी ही पूरा है। हाँ। पूरा परिवार ला धर के आ गए हो? पूरा परिवार, और बाहर से भी कुली आए। तो कब तक बैठना फिर ऐसे प्लान कब तक? नहीं, हमर मन के जब तक नहीं होय तो पूरा निश्चित है हमन के हड़ताल तो। निश्चितकालीन हड़ताल। निश्चितकालीन हड़ताल है। मतलब सीधा सोच के आए हो कि जब तक मांग पूरा नहीं करी तब तक यहीं बैठना है। हमर मन के साफ साफ उद्देश्य ये हवय, जैसे मान ले जाए। धर के आबो यहाँ, बैठबो हमन, हाँ, हाँ, 30-40 आदमी बैठे रहिबो यहाँ, एकदम कैंटीन में। हमन चल देबे नहीं करना हमन। ऐसे? हाँ। गाड़ी चलन नहीं देना है, चाहे कुछ भी हो जाए। कुछ भी हो जाए, और गाड़ी चलबे नहीं करे। हाँ। हमर मन के कहना ये हवय बड़े भैया आप मन से कि जैसे बैटरी कार ला दे हे, है ना जी, बैटरी कार ला दे, बैटरी लगेज लेगही, सामान ला लेगही, बुजुर्ग हे तेकर बर बैटरी कार लगाथे, ऑलरेडी दो ठो चलते हवय, तो ओला कहाँ ला दे हो आप मन ह, तो हमन ला कोन पूछही? हमर मन के जो रोजी रोटी एकरे से चलत हे, वो पूरा बर्बाद हो गया। पूरा बेकार हो जाही। हमन ला कोन पूछही अगर बैटरी कार आ गया? हम ही मन ला पूछही कि बैटरी कार कहाँ हे? हमरो मन के बारे में तो सोचो आप मन ह। 2008 में लालू प्रसाद हे, वो समय हमन ला नौकरी में दिस हे, पूरा ऑल इंडिया बहुत आदमी रेलवे में नौकरी दिस हे। तो वैसने टाइप के हमू ला एक ठो ना परमानेंट नौकरी चाहिए। और कुछ भी बेच दे, हमला कोई मतलब नहीं। हाँ, ट्रेन ला बेच दे, कैंटीन ला बेच दे, सब ला बेच दे, हमला कोई मतलब, नौकरी परमानेंट चाहिए हमला एक ठो। ठीक, ठीक। तो ये सब जो है छत्तीसगढ़ के रायपुर में जो रेलवे स्टेशन हे, तिहाँ के कुली भाई मन हे, अउ एती परिवार के लोगन मन तको बैठे हे, एती सियानिन मन तको हे। अउ ये सियानिन ले गोठ बात कर लेथन। दाई राम राम। राम राम दादा। कत्ता टाइम ले बैठे हस इहाँ वो? बिहनहा लाग बैठे हन। हाँ। 4 रोज हो गए बैठे। 4 रोज? हाँ। ये बता, काय कहाथे मन, तुमन मांग करत हो त? काय बतावत बेटा, कहीं तो नहीं कहाथे। मैं पूछत हूँ, तुमन जे मांग करे बर आए हो, हाँ। तुम्हर मांग पूरा होवत कि नहीं होवत हे? अब दिही अउ नहीं दिही, चल उही मन जानही। हमार मांग पूरा होना चाहिए। हमार लड़का गाड़ी के सामने में सुते हे अपन पेट के लिए, सबके लिए, नान नान बच्चा के लिए। आज वो हमार लइका सुते, ओकर मांग पूरा होना चाहिए पूरा। हमला नौकरी चाहिए, हमला का किथे कोई भी नौकरी दे, हमला परमानेंट नौकरी हमार बेटा ल चाहिए। तुमन पूरा परिवार के परिवार आ गए हो यहाँ, त लगत हे, ए मन जो आवत हे बात ला सुने बर, वो तुम्हर बात ला सुन ली अउ तुम्हर मन के मांग ला पूरा कर दी, ऐसे लागत तुमन ला, भरोसा हे बा? हमर मन के बात ला नहीं सुनत ओमन, तभे तो हम भी ये करा आए बोले बर। हाँ दीदी, हाँ। ओमन हमर मन के बात ला नहीं सुनत हे, तेखर सेती आए हन हमन मेर बोले बर। हमर मांग ला पूरा करा तुमन हा। अभी तो अधिकारी मन आए ना, बात करे थे अधिकारी मन, ओमन का बात? का बात करत हे ओमन? उही मन बात करत हे, ये मन ला हटाओ, कुली मन अपन काम करो, ये ला हटाओ, ऐसे कहात हे, रिक्शा गाड़ी आके मेर चलही, ऐसे कहात हे, रिक्शा गाड़ी ला हटावा, जेन रोजगार हे तेला देवा हमर कुली भाई मन ला। अधिकारी मन का बोलत रहिस हे? अधिकारी मन बहुत टाइम से बात करत रहिस हे। का बोलत अधिकारी मन? कुछ नहीं बोलत हे भाई, वो चलही कहत हवय। वो चलही कहत हे, मानत नहीं है, मतलब वो चलना ही है कहत हे। हाँ, हमन चलन नहीं देकन ओला। हमर पेट के सवाल है ना भैया, हमन आके बैठन नान नान लोग लइका धर के, हमर मन के कोई वैल्यू नहीं है, कोई इज्जत नहीं है। उखर मन के इज्जत है, ओमन सरकारी नौकरी में, ओमन पद में है, त आए, हमर आम आदमी के कोई इज्जत नहीं है। हैं, बता तो। दीदी, तुमन तो आवेदन ल लेके पहिली भी गे हो ना, आंदोलन करे से पहिली, यहाँ धरना में बैठे से पहिली तुमन गे हो, अधिकारी मन करा मिले बर गे हो कि भैया हमर मन के मांग एला पूरा कर दो। त ओ मन का बोलिस? वो कौन कौन अधिकारी करा तुमन मिले बर गे हो? 4 दिन के समय मांगे रहिस हे, 4 दिन पूरा हो गए, समय ओखर खतम हो गए, तब वो जवाब नहीं दे, बिना जवाब के ओला आए हे भाई। ई रिक्शा इही कारण से तुमन धरना में बैठे हो। हाँ। जो है बैटरी चलित गाड़ी है, वो चलना है, हाँ, और ओकर बर टेंडर भी हो गए। और जो टेंडर हो है, जब यदि ये प्लेटफॉर्म में बैटरी चलित गाड़ी चलही, त एकर से जो कुली मन के रोजी है, ओमे प्रभाव पड़ही। ये मन ला जो काम मिलथे, ये मन ला जो लगेज उठाए के काम मिलथे, जेकर से एकर मन के आमदनी होथे, एकर मन के आमदनी में दिक्कत होही। ये कारण से वो बैटरी चलित गाड़ी नहीं चलना चाहिए। यही कारण से जो कुली है, रायपुर रेलवे स्टेशन में जतना कुली है, सब जना अपन परिवार सहित बैठे हैं यहाँ कि भैया वो गाड़ी नहीं चलना चाहिए। जब तुमन कोई ठोस बात बोलहू कि ये गाड़ी नहीं चले यहाँ, ओकर बाद हमन यहाँ से हटबो, नहीं तो अनिश्चितकालीन बर ये जगह हम तब तक बैठे रहिबो, जब तक कोई ये नहीं बोल दी कि ये गाड़ी जो है यहाँ बंद होही।